नेक्स्ट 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 कुआडे आइज जमबाड़ी पटा कहीं सर जमी बाड़ी पट्टा आनी नहीं। जल्दी नहीं आस आगे सर। हेलो सोना आम जमी बाड़ी पट्टा नहीं आसिलु ऑफिसर पाखु। ये ऑफिस कोठी कहलु लास्ट मुंड जो घटा। ओहो हो सांगे सांगे जाउची। तुम जमबाड़ी पटा आनलो सर 2 मिनिट केते लेट लागे कि आलू हाँ बो कहीं देलु वो हे पा अभी सेटा कोबे तू बा कहलु जमी बाड़ी पट्टा आनिया पई आम जमीटा बाड़ी रे नुहे की बाड़ी रे भाई एती पट्टा थिला जुगुनी किया तो मुंडरे बुद्धिर घर भी नहीं सर। ओहो छात पर जो पट्टा था सेई पट्टा की